ये ला रख, एक एक गोली सुबह शाम, अउ ये सिरप ला एक एक चम्मच दिन अउ रात में पी लेबे, ठीक हे? जा। हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर साहब। बोल सियान, तोर का प्रॉब्लम हे? पहिली एला बाहर भेज। बेटा चिंगरी, जा बेटा, ते घर जा, मैं आवत हूँ। जा। बोल सियान। डॉक्टर साहब, मोला कोनो अइसे गोली दे, जेला खाते साथ मैं पुरुषोत्तम पुरुष बन जाओं। पुरुषोत्तम पुरुष? अरे, मोर कहे के मतलब हे, मोर अउ चंपा के बीच में वो ललवा नहीं आए, बस। ये कइसे बीमारी भाई? मोला समझ नहीं आत हे। कान में बतात हूँ। हाँ, हाँ, ले बता। अरे, बस, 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 समझ गया। हाँ। एक काम कर। हाँ। ये गोली ला तैं हा रात के 9 बजे खाबे। हाँ। अउ 11 बजे तैं हा उत्तम पुरुष हो जाबे। उत्तम पुरुष? पुरुषोत्तम पुरुष। आहा, ये ले तोर पैसा। अरे, रहन दे, रहन दे, नहीं लागे, जा। बने हे, बने हे, बने हे। अरे सुनू चंपा, आवत हे कोदू। अबे कोदू। काय बे? बन गेस ना? का? जा, बाड़ी में ललवा आ गे हे। ललवा? हाँ। अबे ललवा तोर दाई के साले।